आ बोबला। ये सीलिंग पोजीशन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव आपके अपन परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत हे अउ जोहार हे संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हैं घर, अपन गांव अमतरा। तो संगवारी हो, मैं आज हो गए रेडी। तो चलो मैं बना लेता हूँ फटाफट, रोटी बनाना है संगवारी हो। तो चलो मैं ब्लॉग में अपन बने रहो। मैं आटा गूंथ लेता हूँ, है ना? तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, चलो मैं फटाफट ए आटा वगैरह गूंथ लेवत हूँ, काबर कि टाइम भी हो गए संगवारी हो। तो मैं ले गए हूँ पानी, तो पानी लेके आऊँ किचन ले। तो ये तो संगवारी हो, तो पानी लेके आ गए। तो फाइनली मैं ह एकरा आटा ला गूंथत हवं, तो फटाफट बनही रोटी। नहा धो के मैं हो चुकी हूँ रेडी, अउ मरावी जी भी नहा धो चुकी है संगवारी हो। तो चलो मैं फटाफट रोटी बना लेता हूँ, फिर खाना भी है संगवारी हो, रोटी बनी तो खाना ही खाना रहिथे, है ना। तो ये देखो संगवारी हो, मैं मस्त आटा ला गूंथत हूँ। अउ हाँ संगवारी हो, जेमन भाई बहिनी मन मोर चैनल ला जाके सब्सक्राइब नहीं करे, तेमन जाके सब्सक्राइब कर दूहू। तो चलो संगवारी हो, हमन खाबो पीबो। हे बाबू, हे बाबू, कहाँ गे भैया? कहाँ गे भाई बाबू? मोरेच्चे का था, तोरेच्चे। आ बोबला। ये सीलिंग पोजीशन उड़ाते तो। तो संगवारी हो, एकरा मैं अपन देरानी के बेटा ले आए हव, काबर के ओकर अम्मा रोटी बनात रहिस हे, अउ मैं एकरा खा पी के हम बैठे रहेन, त मैं सोचे पा लेथव कहिके। तो संगवारी हो, मोला लिखना भी रहिस, त मोर काम भी होत रहिस हे लिखाई के, अउ बाबू खेलत भी रहिस हे, जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, मस्त चुपचाप खेलत रहिस हे हा, अउ मैं परेशान भी नहीं करिस हे मोला ज़्यादा। त मोला अच्छा लगत रहिस संगवारी हो। तो नीचे में चटई बिछा के दोनों महतारी बेटा हमन बैठे हन, जैसे कि आप मन देख सकत ह। बाबू तो मस्त खेलत रहिस हे अउ मैं लिखत हव संगवारी हो। यो आप मन ला दिखत होही धान के बोरी, जो कि देख सकत ह संगवारी हो, ओ साइड पूरा धान के बोरी मन हावय, अउ ए साइड रूम म मैं अउ बाबू हैं, जो कि बाबू खेलत हे अउ मैं ह सो लिखत हव। तो संगवारी हो, बाबू तो मस्त मजे के साथ ही खेलत रहिस हे, तो आप मन भी मजे के साथ मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर देवा संगवारी हो, अउ वीडियो ला ज़्यादा ज़्यादा शेयर कर दूहू। तो ये देखो संगवारी हो, हमरो बाबू कहते सब्सक्राइब, सब्सक्राइब, सब्सक्राइब। तो प्लीज संगवारी हो, जेमन नी करे तेमन जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। तो ये देखो संगवारी हो, बाबू उल्टा पुल्टा होवत हे। त रोत रहिस हे, फिर हंसे भिड़ गिस हे, ओला हंसवाए हंव मैं ह। तो ये देखो संगवारी हो, चलो मैं आप मन ला दिखा देता। रोए कस होइस तहाँ हंसत हे। खेलत हे संगवारी हो बाबू हा, अउ मैं हा लिखत हव। ए देखो, ए देखो, ए देखो। अउ बाबू। ये अपन अंगूठा ल चूसत हे, ए! पैर के अंगूठा ल चूसत हे, पैर के अंगूठा ल चूसत हे, पैर के अंगूठा ल चूसत हे। अले ढप्पा, अले, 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 तोरेच, तोरेच, तोरेच। संगवारी हो, शाम के समय हो चुके हे अउ चूल्हा बर चुके हे अउ नोनी देखो लइका ला झुलावत हे। स्पेशली देखो संगवारी हो, दादू बर बने हावय झूला, अम्मा के साड़ी में झुलात हन बाबू, अउ चुप हे एकदम बाबू। ए देखो संगवारी हो, एखर स्पेशल झूलना। अब कोन कोन इसने झूले, कमेंट करके बताओ। मैं तो झूले हाँ, थोड़ा थोड़ा याद है, इसने झूले हूँ मैं। हाँ, झूले कि ना? तो झूले? पूरा झूले हूँ मैं। याद है कि? ए दे। अब संगवारी हो, ये ना नोनी है ना, ये नहीं झूले ना तो अपन झूलत रहिथे, तेला चिल्लात रहिथे ना हमन। साड़ी हा, फिर आज ही दीदी का बोले हा, लड़ के देखो लइका कैसे शांत। तो चलो, चलथन अउ काम बुता करथन। कंघी वंघी करहूँ मैं, अभी कंघी नहीं करे हँव रे। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ अपन रूम मा। तो पूरा खदर बदर बिखरे हे मोर सामान मन संगवारी हो। ये देखो, लिखत लिखत मैं सो गे हूँ। देखो, पूरा सामान पूरा फैले हे। तो चलो, मैं कपड़ा मन ला निकाले हूँ, पर मोड़े ओड़े नहीं हूँ, तो चलो मैं मोड़ लेता हूँ। तो संगवारी हो, मैं मोड़त हवं कपड़ा, काम के टाइम हो गे, कंघी भी नहीं करना, कंघी भी करना है मोला। हमर अभी ठेकेदार ले आ गे हे, तो इस टाइप के ब्लॉग नहीं बनाए हूँ, काबर कि मोर मोबाइल अंते हे। तो संगवारी हो, जेमन ब्लॉग बनात होही, तेमन समझ सकत हे मोर दुख ला, काबर कि संगवारी हो, जब तै, मतलब कि इंसान कहीं और रहिथे, मोबाइल कहीं और रहिथे, तो बहुत तकलीफ होथे, तो नहीं कि और थोड़ा सा ब्लॉग शूट नहीं कर पाए हूँ, क्योंकि, है ना, तो ओकरे में ब्लॉग शूट नहीं कर पाए हूँ, काबर कि जैसे ही मैं ये रूम के लोटा और गिलास रख के जात रहूँ ना, हमर आगे से ऐसे कहाँ, ऐसे कहाँ सब्जी उब्जी लइसे, कहाँ खाली करी, कहाँ चल, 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 काम ला कर, काम ला कर, संगवारी। मैं आ सकती हूँ तब वो नहीं कर, मतलब कर। तो संगवारी हो, मैं ना का करो, उसी कर दे हाँ, और कहाँ मोबाइल लगा, कहाँ गिस, कहाँ फिर ये मोबाइल कहाँ है, कर देता मोबाइल वही रूम में है। और का कहाँ दिस संगवारी हो, तो लास्ट में दिस झाड़ू लगात हूँ, तो मैं का बता झाड़ू लगात हूँ, तो मैं ना वो साइड के लिए नहीं कर पाया हूँ, है ना, तो आप हमसे गोठ बात करा, कपड़ा भी धोना है, तो ये भी करना है, तैयारी करना है। शाम के समय और ना कल की कंघी करे हूँ, रात की कंघी। सुबह भी टाइम निकाल। नहीं, नहीं रहता। तो संगवारी हो, आप मन के ठंडी कैसे हे, कमेंट करके जरूर बताओ। और ए साइड तो संगवारी हो, संझा के बेरा होवत हे, ठंडी, ठंडी। और सुबह तो मतलब 8 बजे तक भी तो संगवारी हो, मतलब कि रूम में भी रहिबे ना, तबो ठंडा लगथे, पानी कांटे के बेरा रहिथे, संगवारी कांटे के बेरा रहिथे, तबो अति ठंडा लगथे। और स्वेटर यहाँ, यहाँ तक देखो संगवारी, पूरा यहाँ, यहाँ तक संगवारी फैले, मैं पूरी कर चुके हैं और रेडी हो चुके हैं और लिखे बर तैयार हो गए। और मैं खाता हूँ गाजर। तो चलो संगवारी हो, फटाफट लिख लेता हूँ। तो संगवारी हो, हरावी जी भी आ गए, तो हरावी जी काम करत हैं। काम नहीं संगवारी हो, पानी पिए दे, चलो। तो नहीं दिखाओ, देखो, देखो तो हाँ जी। तो मैं काते लिख लिया जाए। एक साइड हे गाजर, जो कि मैं गाजर भी खात हूँ और गोंद भी खात हूँ, एकदम खा रहे हैं। अभी खाओ। अब हमर आवे के कुछ 5 मिनट हे, तो मैं देख लेता हूँ। तो संगवारी हो, मैं तो अपन काम करत हूँ, तो आप मन घर मा अउ का का काम बूता करत हो, कमेंट करके बताओ। तो हमर धान मिसा गे, कतका झन संगवारी मन के मिसाए होही संगवारी हो। अउ का बोला, तो ठंडी के इतनी जबरदस्त हे, और आप मन के भी ठंडी कैसे हे, तेला कमेंट करके आप मन जरूर बताओ, और अपन राय जरूर दो संगवारी हो। देखत मन अउ अच्छा लगी तो चैनल जाके परी सिटी ब्लॉग मा अपन सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही। तो संगवारी हो, वीडियो अच्छी लगी लाइक कर दो जाके, कमेंट भी कर दो, शेयर भी कर दो, सब्सक्राइब भी कर दो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।